रावजी ऑफिशियल स्टूडियो चैनल मायने सब श्रोता रो, सब मेहमानों रो घणो घणो स्वागत है दोस्तों। और देखो, आज आपने A to लेर Z तक दूहे रूप रे मायने दोस्तों, राजा चंद मलियागरी री, जैसे राजा हरिचंद हुया, वैसे ही अयोध्या नगरी माते राजा चंद बहुत ही बड़ा प्रतापी राजा हुया। और जैसे राजा हरिचंद रो सत लियो और रानी तारावती कंवर रोहितास सहित, उणी प्रकार राजा चंद और मलियागरी रानी और दो कंवरा साहिर और नीर दोस्तों। तो यूं तो आप हमेशा कैसेटां रे मायने अलग-अलग कलाकारां कनूं हर चर्चा सुणो ही हो, पण आज री जकी आ कहानी है दोस्तों, जो धुरा पेड़ हूं ले और अंत तक की कहानी में आपने बहुत ही आनंद आवेला, क्योंकि सब पूरी कहानी दूहा और छंद कवित्त रे रूप रे मायने है और बहुत ही गहरी गुठान सुणावां आपने, जको बहुत ही आनंद आवेला इण कहानी रे मायने और बहुत ही अच्छो ज्ञान मिलेला। इण वास्ते सब श्रोता बड़े ध्यान हूं सुणजो। अगर कहानी अच्छी लागे तो वीडियो ने लाइक शेयर करता रहजो, कमेंट करन जरूर बताजो। नया श्रोता चैनल ने सब्सक्राइब कर लेणो। तो सा तिलजी, कांई बात बणी है। अरे सा। के जिण समय रे मायने आपने कूं और सतजुग रा त्रेता जुग रा पैरा हा। हाँ सा। और उण टेम रे मायने कांई वेतो का आज भाई ज्यूं हला वोटां हूं जीत परो। हाँ सा। और हला जकने कने MLA वे वो मुख्यमंत्री बणे। बणे सा। ज्यादा MP वे पूरे भारत रे मायने, अगला कने जकनी सरकार आपने को प्रधानमंत्री बणे। बणे सा। तो वैसे ही स्वर्ग लोक रो कांई कारण है कि पृथ्वी लोक रे माथे जको राजा हाँ सा। और जो भी पुरुष चाहे आम आदमी है, अच्छी भक्ति करे, दान पुण्य करे, अरे। और बहुत अच्छो कार्य कर परो न स्वर्ग लोक जावे नी। हाँ सा। आगे आज जको वर्तमान बठे देवता री कुर्सी माथे इंद्र बैठो है, उणनूं ही अगर हली करनी कर ली, अरे सा। तो वो स्वर्ग में जावते ही अगले इंद्र रो राज उतर जावे और बठे इंद्र नयो स्थापित हो जावे। वे सा। इणे वास्ते धरती माथे बड़ा बड़ा राजा, बड़ा बड़ा यज्ञ, हवन, दान, पुण्य, माला, तपस्या किण वास्ते करता? हाँ सा। के भाई धरती माथे रेवां तो ही बढ़िया ठाट बाट हूं जिंदगी जियां, भगवान री कृपा हूं कोई कमी नी रेवे। हाँ सा। और मरतू रे बाद रे मायने भगवान रे उठे जावां तो ही बठी आगे जीव ने जगह मिले। अरे। देवता भी उण जीव रो गुणगान करे, देवता भी आदर करे। हाँ सा। तो उण समय रे मायने एड़ा बड़ा बड़ा काम करता जणा जो वर्तमान राजा इंद्र है नी, अरे सा। वो आ चीजां रो ध्यान राखता। अरे। के धरती माथे हमें इण टेम रे मायने सबसे ऊंची करणी रे मायने कियो चाले। हाँ सा। जकने ही देखता कि भाई ओ करणी में हैंग आगे चले, उणनूं भगवान विष्णु मिल परा। अरे सा। और उण राजा रो सत हराई देता। हरावे सा। सत हरावता जणा इंद्र री कुर्सी जावती को। तो इंद्र जिण जिण टेम रे मायने विपदा पड़ी, रे सा। उणी उणी टेम में विष्णु भगवान रो सहारो लियो। हाँ सा। और बड़ा बड़ा राजा बलि ही कने चळिया, क्यों बलि भी राजा स्वर्ग रो राज चावतो। हाँ सा। और 99 यज्ञ करिया और 100वों चलू हुयो, उण टेम में विष्णु भगवान बावन बण परा न आया। अरे सा। और राजा बलि ने छळ परा और आपने को सुतल लोक में भेज दिया। अरे सा। तो इणे वास्ते चार जुगां री या परंपरा है। अरे। जो धरती माथे अच्छी करणी और अच्छो कार्य करन जावे, बीने आगे स्वर्ग रो राज मिले। मिले सा। तो लोयणगढ़ रा राजा चंद भी आपने को उण जमाना रे मायने बहुत ही बड़ा शील धर्मी राजा हा। अरे सा। और बहुत ही अच्छी आपने को रानी मलियागरी। हाँ सा। और दोनों ही जणा बहुत ही अच्छा दान पुण्य करे, भगवान री माला फेरे। अरे सा। तो वांरी करणी हूं तपस्या हूं राजा इंद्र रो सिंहासन हो जको धूजण लाग गया है। अब राजा इंद्र रो सिंहासन धूजण लागो तिलजी। अरे सा। आ राजा इंद्र विचार करियो रे भाईड़ा, अबे ओ राज है जको रेवे को। हे। उण टेम रे मायने देखो आपने को केड़ी रचना बणी, कवि कह्यो। अरे सा। बावन रूप धरियो बलि कारण। कारण। मांगी भोम अनंत। अनंत। मोर ध्वज के द्वारे सिंह पर बैठ चले बण संत। संत। कवि लिख्यो कि देखो भगवान केड़ा केड़ा काम करिया। हाँ सा। कि राजा बलि ने छळने वास्ते तो 52 रूप बणगा। अरे सा। राजा मोरध्वज बहुत ही सत्यवादी हा। अरे। जिणे हाथे केड़ो छल करियो कि कृष्ण भगवान राजा अर्जन। हाँ सा। और मंचा रूपी सिंह बणान हाथे लेगान राजा ने कह्यो, ओ नरभक्षी है जको मिनख रे अलावा खावे कोई नी। अरे सा। क्यों ठा ही राजा मोरधज रे रतन कंवर एक ही लड़को है। हाँ सा। तो राजा एक ही लड़का ने चीर परो तिलजी। हाँ सा। और आधो अंग है जको सिंह ने नीर दियो। अरे। बठे राजा अर्जन रो घमंड मिटियो। अर्जन पहला मन में होचतो कि म्हारूं मोटो कृष्ण जी रो कोई भगत नी है। हाँ सा। पण राजा मोरधज रे द्वारे ले परान गया नी। हाँ सा। बठे अर्जन जी रो घमंड मिट गया है। जणा कवि लिख्यो के बामन रूप धरियो बलि कारण मांगी भोम अनंत। अनंत। मोरधज के द्वारे सिंह पर बैठ चले बण संत। संत। मरतु लोक में राजा चंद्रसिंह सत्यवादी सुण पाया। पाया। ताके तप से इंद्र लोक में इंद्रपति घबराया। घबराया। अब राजा रो तप तपस्या देखिए। हाँ सा। और स्वर्ग लोक में राजा इंद्र भी धूजण लाग गया है। तो उण टेम मांयने तिलजी कवि लिखियो। हाँ। सभा जोड़ 33 करोड़ की, बैठा कृष्ण मुरार। मुरार। 100 अरबां ने राजा चंद का, बीड़ा झेला आर। आर। दूजा कोई बीड़ो नी झेले, जणा भगवान ने झेलणो पड़े। हाँ सा। सूर्य पुत्र मयवान आदले, सभी भया लाचार। लाचार। सूर्य भगवान, सूर्य रा पुत्र मय, दूजा हगळा ई लाचार होगा कि भाई राजा चंद तो बड़ा ही सूरबीर है। हाँ सा। और बहुत ही भगत है, एड़े भगत रो सत लेवां तो कोढिया हो जावां। हाँ सा। क्योंकि भगत जीव है नी। अरे। उणने तिलजी ज्यादा दुख दियोड़ो काम रो को। हे। इणे वास्ते सूर्य भगवान हीरका, मय हीरका देखन बोलिया, भाई म्हां तो लाचार हां, राजा चंद रो सत हरवा री म्हां में शक्ति है को। हे। सूर्य पुत्र मयवान आदले, सभी भया लाचार। लाचार। सतलोक से विष्णु उतरे, लोयण चंद के द्वार। द्वार। विष्णु भगवान ने इंद्र कह्यो कि बाबजी, आपरे बिना वो काम वे कोई नी। हाँ सा। और राजा चंद रो हर कोई सत ले सके को। हे। आया उणी वगत मांयने सत हरबा के ताय। ताय। बालक जलम लियो घर सूती मल मूत्र के माय। माय। अबे देखो भगवान मौको केड़ो देखियो तिलजी। हाँ सा। अड़ने तो राजा चंद री राणी हाँ सा। मलियागरी रे दो पुत्र हुया। हाँ सा। और सिर्फ दो ही दिन हुया राणी रे जापो हुया ने। हाँ सा। छोटा छोटा बालक 2 दिन रा आपणे कूं। अरे सा। और राणी उण समय भाई जापे री समय वे जणा मल मूत्र रे मांयने सूती रेवे। हाँ सा। एड़ो ताको देखियो भगवान के आपां इण टेम में हालां न केवां भाई राजा न राणी दोनों यार बंधान ले जावे तो जाऊं। अरे। अन राणी एड़ी टेम रे मांयने भाई हुरज पूजिया बिना तो लुगाई घरूं बारे निकले को। हे। जणा राजा एकला आई। हाँ सा। और राणी ने हाथे नी लाई जी, जणा आपां केवां भाई दोनों जणा लोग लुगाई जोड़े हूँ आवो छेड़ो बांधन। हाँ सा। और बंधान लेवो तो राजा म्हे आपरे द्वारे हालां, भोजन प्रसादी करां। और हूतक रे मांयने भाई जापे रो जापो होयोड़ो है। हाँ सा। और हूतक हुरज पूज्या पहली म्हे ब्राह्मण नित नेम राखां जको पाणी पियां को। हे। जणा राजा चंद रो सत हार गया है। सत हार जाए। हाँ सा। एड़ो भगवान विचार करियो और मौको देखिया, आया उणी वगत मांयने सत हरबा के ताई। ताय। बालक जलम लियो घर सूती मल मूत्र के माय। माय। अब एड़ो मामलो और तिलजी आई परा'र शेर रू बारले पाड़े राजा चंद रो बहुत ही बढ़िया बगीचो हो। हाँ सा। और उण बगीचे रे मांयने आई परा और भगवान ब्राह्मण रो रूप कर परो अर आई परा न आसण लगा दिया है। अब आसण लगाया उण टेम रे मांयने आगे नौकर चाकर वेता। हाँ सा। हलकारा केवता बाने। हाँ सा। अब राजा आपरे हलकारा ने कह्यो। हाँ सा। के भाई पतो करो कुण आया है, कुण नी आया है। अरे। तो कवि कह्यो कि भाई पहले जलम रे मांयने राजा मोरधज हा नी जको ई हागी चंद रो ही शरीर हो। अरे सा। और ऐ पहले जलम में राजा हरिचंद हा, ए तीनों जलम एक ही प्राणी रो बतायो। हाँ सा। पहला जलम मोरधज राजा, कीना सत का न्याय। न्याय। दूजा जलम चंद्रसिंह बाजियो, लोयण गढ़ को राय। राय। दुआपुर में धर्मसिंह राजा। राजा। दवा जुग रे मांय धर्मराज युधिष्ठिर रे मांयनी आत्मा बा ई ही जको राजा चंद में ही। हाँ सा। और वा ई सती सत्यवती हाथे द्रौपदी रे रूप रे मांयने साथ देणे रे वास्ते। हाँ सा। तो अलग अलग कवि री कल्पना है। हाँ सा। और कह्यो भाई वो हागी जीव हो जको पहलो जलम मोरधज राजा, कीना सत का न्याय। न्याय। दूजो जलम चंद्रसिंह बाजियो, लोयण गढ़ को राय। राय। दुआपुर में धर्मसिंह राजा, हुओ न ऐसो कोई। कोई। लोयण गढ़ की रेत सुखी, दुखी न देख्या कोई। कोई। अब ऐसो आपणे को राजा वे नी तिलजी। हाँ सा। जणा पछे परजा बड़ी खुश रेवे। रेवे सा। और परजा रे कोई बात री बड़े कमी रेवे को नहीं। उण टेम रे मायने हलकारा ने कह्यो, अफसर छड़ी हाथ में दीनी। अरे। अर जां भेजे वां जावां। जावां। दुर्बल एक बाग में आया, जिसकी खबर लगावां। लगावां। कह्यो भाई देखां बाग रे मायने कुण आया, बानो पतो लगावां। हाँ सा। जणा कह्यो मोय भरोसो ईश्वरी देवी को वरदान। हाँ सा। नमस्कार करूं देव को और मजलस के दरमियान। दरमियान। वेद बखाणे पुरुरवा सोम वंश सिर ताज। ताज। अखे इक्ष्वाकु वंश में नगर अयोध्या राज। राज। अयोध्या रे माथे इक्ष्वाकु राजा, हाँ, अयोध्या नगरी तिलजी बसाई। अरे। उणी वंश रे मायने बहुत ही बड़ा बड़ा राजा हुया। इक्ष्वाकु वंश में ही तो राजा हरिचंद हुया। हाँ सा। इक्ष्वाकु वंश में ही राजा सागर हुया। अरे। इक्ष्वाकु वंश रे मायने ही आपणे को राजा भागीरथ हुया। हाँ सा। जो गंगा लेन आया। अरे। ए सब अयोध्या रे माथे बहुत ही बड़ा बड़ा हुया। हाँ सा। और जको जैन धर्म चलायो। अरे। जैन धर्म रा 24 तीर्थकर है। हाँ सा। जकां रे मायने भी सबसे पहला जको जैन धर्म चलायो भाई अयोध्या माथे सूर्य वंश रे मायने हुया। अरे। जणा कवि लिखियो कि राजा चंद्रसिंह द्वापर युग में लोहणगढ़ को राज करे। अरे। अरे धर्म नीति को न्याय हमारे, मिथ्या पाप से लोग डरे। डरे। राजा री ऐसी आण दवाई चालती तिलजी। हाँ सा। जको डरता पूरे लोहणगढ़ रे मायने कोई झूठ बोलतो को नहीं। एड़ो राजा चंद्रसिंह सत रो राज करता। हाँ सा। बांरे राज रे मायने झूठ कपट एड़ी चीजां चालती को नहीं। बड़ा बड़ा रजवाड़ा नामी मेरी सलामी आई भरे। आई भरे। मोटा मोटा रजवाड़ा जको आई परा और राजा चंद्रसिंह रे हामी सलामी भरता। हाँ सा। इतना मतलब प्रतापी का राजा चंद। हाँ सा। जणा कवि लिखियो, बड़ा बड़ा रजवाड़ा नामी आई सलामी आई भरे। भरे। जो मुख सेती हरप निसारत ने अनूठा वचन धरे। धरे। आव थारी के मारी के झूठ के कपट के एड़ी बातां करता को नहीं। जणा कवि लिखियो, वचन निभावण हार है, घर मलिया घर नार। नार। सतवंती बड़ भागणी बा सगती रो अवतार। अवतार। अबे तिलजी जेड़ा राजा हा चंद। हाँ सा। वैसी भगवान बांरे घर रे मायने लुगाई। अरे। बहुत ही शीलवंती, बड़ भागणी, किने के बहुत बड़े भागआली। हाँ सा। मलियागर हीर की राणी। अरे। एक समय साधु सेवा कीनी। हाँ सा। और तब महात्मा प्रसन्न भया। अरे। पहला कांई राजा चंद रे बाल बच्चो हो कोई नी। हाँ सा। बाल बच्चो नी हो तिलजी, जणा एक ऋषि महात्मा जी आया फिरता फिरता। अरे सा। राजा राणी बा महात्मा जी री बहुत ही बढ़िया सेवा करी। करे सा। सेवा करी, महात्मा जी खुश हुया, कह्यो राजा बोल कांई बात है, इता राजा राणी मोड़ा कीकर हो भाई, थारे राजपाट धन माल कोई कमी नी है। हाँ सा। अर मुंडो उतरियोड़ो मोड़ो कीकर है? जणा राजा राणी कह्यो बाबजी घणो ई लोहणगढ़ रो राज है। हाँ सा। पण घरे मायने आस औलाद बिना राज काम रो को नहीं। आ बात कही महात्मा जी ने। हाँ सा। तो तिलजी महात्मा खुश वे परा और राजा ने वचन दियो कि जा राजा, तू तो एक पुत्र री कामना करे। हाँ सा। और मैं वचन देऊं थारे दो लड़का वे। अरे सा। और वे महात्मा जी दोनों ही टाबरां रा नाम पहले ही तिलजी बताई या है। के जा राजा, दो पुत्र वेला, बड़ो साहिर वेला और छोटो नीर वेला। हाँ सा। ए नाम राखजे मारे कहणो, बड़े लड़के रो नाम साहिर दिरावणो। हाँ सा। और छोटे लड़के रो नाम नीर दिरावणो। अरे। जणा कवि लिख्यो कि एक समय साधु सेवा कीनी तब महात्मा प्रसन्न भया। साहिर नीर जलमसी थारे, ऐसा मोई वरदान दिया। दिया। पड़ी बूंद पाणी की रुत पर। हाँ सा। और राणी के आधार लिया। 9-10 मास गर्भ में बीत्या, एक दिन बालक हो ही गया। गया। अब परमात्मा री कृपा हुई है। हाँ सा। और भगवान री कृपा हूँ दो कंवर राजा साहब रे साहिर और नीर राणी मलियागर रे गर्भवास रे मायनूं जन्म ले लिया है। जन्म पत्री ने ज्योतिषी हाँ सा। बात सुणाई बात। बात। के राजा को नगर छूटसी अर के बालक को घात। घात। लड़का दोनों ही जन्मिया। हाँ सा। और पंडित जी ने बुलाया, ज्योतिषी जी ने बुलान राजा पूछ्यो, बाबूजी देखो टीपणो काढ़ो। हाँ सा। और साहिर नीर दो लड़का जन्मिया है। अरे। तो भाई लड़का रो केड़ो जलम नखतर है, केड़ी की घड़ी पुळ, केड़ी की टेम है। हाँ सा। आ बात पूछी तिलजी उण टेम है ज्योतिषी टीपणो देख। हाँ सा। और कयो राजा आपरो भाग बहुत बढ़िया है, जको टाबर टिंगर नी हा। हाँ सा। और आज परमात्मा री कृपा हुई है, आपरे घर में दो लड़का जलम लियो है। अरे। पण भाईड़ा जलम आली टेम है, जको घड़ी पुळ हकरी है को नी। ई घड़ी पुळ रे मांय टाबर जन्मियोड़ा राजा दो बात वे। अरे सा। के तो आपरे मांयने राजा राणी में विपता पड़ी। हाँ सा। राज घर बार छूट जाई। अरे। अर के जको एड़ी घड़ी पुळ में जलमिया जको बालक जिए को नी। क्योंकि ज्वाला नक्षत्र में जन्म होगो और ज्वाला नक्षत्र तिलजी हैंगो खोटा हुया करे। वे सा। ज्वाला नक्षत्र है जको कवि लोग और ज्योतिष में महापुरुष किता खोटा बताया। हाँ सा। के जलमे तो जिए नहीं, बसे तो उजड़ थाय, सुहागण पेरे चूड़लो तो चूड़ समेती जाय। जाय। पहली बात जलम ले ले तो जिए कोनी। हाँ सा। इण घड़ी पुळ में जे घर री के दुकान री नींव लाग जा तो बर्बाद हो जावे आदमी। अरे सा। जलमे तो जिए नहीं, बसे तो उजड़ थाय, सुहागण पेरे चूड़लो तो आभण सेती जाय। जाय। इण नखतर रे मायने अपणे एरिया में तो हमें कही के आज री टेम रे मायने बा रीति छोड़ दी। हाँ सा। बाकी पहलम पोत बींदणी ने चूड़ो पहरावता नी, मुहूर्त बिना पहरावता कोनी। हाँ सा। शुभ क्यों के चूड़ो वेतो जको सुहाग रो वेतो, आज री टेम में तो चूड़ा पहरना ही छोड़ दिया। हाँ सा। और लारली बींदणियां ने पूछां चूड़ो काई वे तो हमजी कोनी। हाँ सा। बाड़मेर, जैसलमेर, जालोर जिला में अजे आ मर्यादा है। है सा। और शुभ मुहूर्त देखन चूड़ो पहरावे तो पंडित जी महाराज जन्म रे मायने मामलो थोड़ो मोड़ो बता यो है। क्यों भाई, टाबरां रो जन्म थोड़ो बहुत खतरनाक घड़ी पुळ में हुयो है। हाँ सा। इमें थाने मामलो कीं न कीं गड़बड़ है। अब राजा चंद्र सिंह ने खबर मिली कि भाई बाग रे मायने कोई ब्राह्मण देवता आया, जण राजा कयो हलकारा जाओ पूछो। हाँ सा। उस ब्राह्मण के काई प्रयोजन बागां बैठा आई के भाई कीं न कीं तो प्रयोजन काम है, जणा ब्राह्मण देवता बाग में आया है। हाँ सा। उस ब्राह्मण के काई प्रयोजन बागां बैठा आय। आय। हलकारा साहिर सुर ज्ञानी और पूछो बेग बताय। बताय। जान पूछो भाई कीकर आया है, कीकर नहीं आया है। हाँ सा। जणा कयो दूर देश से दुर्बल आयो। आयो। और सुण राजा रो भाग। भाग। आशा मूकी निराश गया ते सत के लागे दाग। दाग। जान हलकारो पूछियो, उण टेम ब्राह्मण देवता कयो, भाई मैं बहुत ही दूर देश सूं आयो, राजा चंद रो नाम हुण परोन। हाँ सा। के राजा चंद बड़ा सतवादी है, वचन देन पाछा फिरे को नहीं। इणे वास्ते मैं बहुत ही दुर्लभ और घणी अलगी भाव चलान आयो। अरे सा। और मैं सुणियो भई राजा बहुत भागाळा है। हाँ सा। दूर देश से दुर्बल आयो, सुण राजा को भाग। भाग। आशा मूकी निराश गया ते सत के लागे दाग। दाग। आशा मूकी करन कोई द्वारे आ जावे। हाँ सा। और जे भी नी आशा पूरी नी वे, तो पछे सत रे दाग लाग जावे। उण टेम रे मायने कवि लिखियो के हलकारा का वचन सुन। अरे। राजा पड़ियो अनुराग में। हाँ सा। दिन सात को भूखो ब्राह्मण और पड़ियो म्हारे बाग में। बाग में। जाई परा हलकारो पूछ्यो, ब्राह्मण देवता कियो, भाई थारे राजा साहब ने तो घमंड घणो है। हाँ सा। और कुणी आवे तो और कुणी जावे तो परवाह करे कोनी, मने दिन हुया हात। हाँ सा। अरे बाग रे मायने बिल्कुल भूखो बैठो हूँ। अरे। पण राजा आवे तो की बात बताऊं, राजा आया बिना मैं किने केऊं? अरे सा। अब हलकारो आई परो ने आ बात कीवी तिलजी। हाँ सा। और केवती राजा चंद दौड़ परा और बाग रे मायने जाता रिया है। राजा दौड़ परा चंद बाग रे मायने गया तो उण टेम में ब्राह्मण देवता ने रीस आई। हाँ सा। और राजा ने देखते ही ब्राह्मण देवता कयो, अरे सा। अब क्यों राजा भाग आयो, क्या तुम्हारे पीक है? हाँ सा। जाण के अनजान बण गो और क्या तुझे ये ठीक है? हाँ सा। ना कोई सवाल किया पूर्ण, हाँ सा। ना कोई हमको सीख है, कोढ़ को कंगाल ब्राह्मण सृष्टि में पूजनीक है। अरे सा। ब्राह्मण देवता कियो, राजा देख, मैं तो एकदम सुरक्षित हूँ। हाँ सा। ब्राह्मण चाहे कोढ़ियो ही वे नी। हाँ सा। तो ही सृष्टि रे मायने पूजनीय है। हाँ सा। और आप है जको किनी परवाह करो को नहीं। उण टेम में राजा हाथ जोड़ के बोलो बाबजी। अरे सा। जो आपरी इंछा वे बा ई मैं पूरी कर देऊं। विप्र राज महाराज आपरी इंछा काई? हाँ सा। मांगो सोई तैयार, खजाने टोटो नाई। नाई। ए बाबजी काई परवाह करी। अरे सा। और आपरी कृपा है, लोहनगढ़ रो म्हारे राज है, मलियागर राणी है, साहिर नीर म्हारे कंवर है। हाँ सा। और कोई बात री अठे कमी है को नहीं। आप तो बस हुक्म करो। अरे। जणा राजा कयो, विप्र राज महाराज आपरी इंछा काई? हाँ सा। मांगो सोई तैयार, खजाने टोटो नाही। नाही। और सुन निज देखी बात, कल्पना उठी हमारे। हमारे। सभी काम को छोड़ हो गयो हाजिर थारे। थारे। हे बाबजी, आप कांई घमंड री बात करो? अरे। जैसी हलकारो आयो और मने कयो और केवती मैं थारे आन हाजिर हो गयो हूँ। जणा तिलजी राजा हाथ जोड़ ब्राह्मण देव तो माफी मांगी। हाँ सा। के हाजिर हो गयो आपके रे, दिल चावे सो कीजिए। हाँ सा। मोड़ी पड़ी तलाश दास की, खता माफ कर दीजिए। अरे सा। हे बाबजी, जो कोई भूल चूक होगी वे तो भाई माफ करो और आप हालो द्वारे और आप कहो जिमी आपरी मैं इच्छा पूरी करूं। अरे सा। जणा राजा ब्राह्मण देवता ने कहवे, हाँ सा। निर्फल कैसे जाय करियोड़ा यज्ञ हमारा। हाँ सा। भाव भक्ति से तैयार सदा संतन का प्यारा। प्यारा। हाथी घोड़ा रथ बाळद कहो सो मंगवाऊं, भली भांति से बैठाई कर थाने चंवर ढोलतो ले जाऊं। ले जाऊं। हे बाबजी, आ कांई बात करी, ढोल नगारा हाँ सा। और भृगु बांकिया बजावता बड़ा खुशी हूं लेन जाऊं आपने। अरे। और आप चिंता ही मत करो। हाँ सा। जणा ब्राह्मण देवता कियो कि दर्शन से क्या होत, मनोरथ पूर्ण हमारा। हाँ सा। खाली राजा दर्शन हूं पेट भरीजे कोई नी। अरे सा। हस्ती घोड़ा बैल रेबा दे थारा। अरे सा। और किसी की राव हमारे परवाह नाई, राणी आवे दौड़ मुझे ले जाबा ताई। कह्यो हाथी री न घोड़ा री न म्हारे इंछा है को हे। म्हारे तो बात आ ईज है कि आप एकला कीकर आया? अरे सा। राणी हाथे आवणी चाहिए। हाँ सा। और आप दोनों ही जणा लोग लुगाई आई परा और प्रेम मने ले जावो तो मैं आपरे द्वारे हालूं। अरे सा। बाकी एकला थे बुलावणे वास्ते आया, मैं हालूं को नहीं। आ बात कही न राजा विचार रे मायने पड़ गया है। जणा ब्राह्मण देवता रीस खाल केवे, हाँ सा। जे सत राखणो चावे तो हाँ सा। सर लिया तेरी नार ने, नीतर नट जा राजसी, मैं उठ जाऊं घर बारने। बारने। या तो नट जा भाई, राणी नी आ सके, हाँ सा। तो मैं पाछो जातो रहूं, और अगर मने घरे ले जाणो चावे तो आपने राजा राणी दोनों ने आणो पड़ी। हाँ सा। जणा आपने को उण टेम रे मायने कवि लिखियो है। अरे। जणा राजा पाछो गुरुदेव ने कह्यो, हाँ सा। क्यों रूठ जावो आप, अभी राणी ने लाऊं। हाँ सा। घड़ी दोई की जेज करो तो महलां मायने जाऊं। जाऊं। बाबजी आप अठी रुको और मैं हमार जाई परो महल रे मायने अन राणी ने लेन आऊं। अरे सा। सूती जापा माई हमारी प्राण प्यारी, हाँ सा। लाचारी के साथ प्रार्थना करसूं सारी। अरे हे सा। बाबजी घणी जापा में हूती है, हाँ सा। फिर भी मैं हाथ जोड़ूं, चाहे कुछ भी प्रार्थना करूं, पण मैं राणी ने लेन आऊं। अरे सा। सुख दुख सारा भोग के हुक्म उठाऊं आपका, मुख से कहकर पलटे शीश तो वचन जाई माँ बाप का। अरे सा। जो बात के अर पाछो इंसान पलट जावे तो वो हगा माईतां रो को नहीं। जणा ब्राह्मण देवता कह्यो, हो हो, इतो तू वचनां माथे है? हाँ सा। के हाँ। जणा ब्राह्मण देवता कियो, वचन निभा दे राव जणा जाणूं रजपूती। अरे सा। अगर तू वचन निभाई दे, राणी ने लेन आ जाई बुलावने, जणा मैं भी जाणूं कि भाई तू वचनां रो खरो है। अरे सा। वचन निभा दे राव जणा जाणूं रजपूती, नीतर दुनिया माय उड़ासूं थारी ऊती। ऊती यानी भाई मैं थारी दुनिया रे मायने भगी करूं। हाँ सा। क्यों राजा चंद्र द्वारे गियो पण म्हारी आदर करी को नहीं। सुख दुख भोग हजार पूर दे मनसा हमारी। हमारी। सतवादी के तोल आन पड़ जासी थारी। थारी। राजा, इतना मोटा बोल मत बोल। अर हमार कहनी ठा पड़ जाई। अरे सा। किताक सतवादी हो और किताक नी हो। अरे सा। जणा गुरु महाराज कियो, ठीक है भाई राजा, मैं बाग में बैठो हूँ। हाँ सा। और आप जाओ राणी ने लेन आवो। अरे। देख बगत मध्यान्ह का सिरे बजारा आवणा, मैं बैठो रहूं बाग में, तुम शीघ्र सतापी जावणा। जावणा। गुरु महाराज कियो, मैं बाग में बैठो हूँ। हाँ सा। और आप जावो और जाय परा अर राणी ने लेन आवो। अरे सा। उण टेम में देखो राजा चंद जा परा राणी मलियागर ने कांई कहवे? हाँ सा। के सोच है अपार नार, किया कहे समाचार। हाँ सा। राजा महल में गया, मुंडो उतरियोड़ो देख्यो तो वा ही पतिव्रता राणी मलियागर ही। अरे सा। और पति देव रो मुंडो उतरियोड़ो देख्यो तिलजी। अरे सा। अन राणी पूछ्यो, राजा कांई बात, इता मोड़ा कीकर हो? अरे सा। जणा राजा राणी ने कहवे, हाँ सा। सोच है अपार नार, किया कहे समाचार। हाँ सा। सत्य धर्म आज प्यारी प्रीतम को जात है। अरे सा। हो गई है अछूती, विप्र जगत में उड़ासी हूती। हाँ सा। जापा के मांय सूती, बेबस की बात है। हाँ सा। कष्ट पड़ियो इसो आय, जग हाथ बिरला जाय। अरे। और जा उपाय एक संगी रघुनाथ है। कहे कवि लच्छी राम, श्याम का सुधारो काम, हमारी तो प्रतिज्ञा राणी आपके ही हाथ है। हाँ सा। राजा कह्यो, हे राणी, म्हारी प्रतिज्ञा आपरे हाथ रे मायने है। हाँ सा। अर आप हालो जणा आज पति री लाज रेवे, नी लाज रेवे को हे। अब तिलजी आ बात जाय राजा राणी मलियागर ने कही। हाँ सा। तो राणी मलियागर होचियो रे हमें करां कांई, अठीने पड़ां तो कुओ, अठीने पड़ां तो खाई, 2 दिन रा टाबर होयोड़ा। हाँ सा। हुरज पूजियो नी, ब्राह्मण देवता ने लेवणे कीकर जाऊं? अरे। जणा कवि कह्यो। हाँ सा। के फंसी कुजब री बात और नहीं आवे अंगा। हाँ सा। अठी पड़े तो खाड, अठीने कुआ अथंगा। अथंगा। सत जाऊं तो हार, विपर बदनामी करसी, जापे सूती नार, किसी विध कारज सरसी। सरसी। राणी होचे रे भाई, जापा रे मायने हूतां ने कीकर काम बणी। हाँ सा। दोय घड़ी को काम है, भोगो सुख संताप को, विप्र बुलावे बाग में राणी, चलणो पड़सी आपको। आपको। राजा कह्यो, अब राणी चाहे कुछ भी वे। अरे सा। और विप्र महाराज बुलावे, हमें हालणो तो पड़ी, हालिया बिना तो राजा ब्राह्मण देवता के राणी आवे तो ही हालूं मैं, नी हालूं को हे। अब उण टेम रे मायने देखो राणी केवे राजा ने। हाँ सा। के रुद्र से कपड़ा भरिया और सूती सालू ओढ़ कर। हाँ सा। नैना बालक बिलखता र, कीकर चालूं छोड़ कर। छोड़ कर। जणा कह्यो के सत हरबा के कारण विप्र पधारियो बाग में, हे विधना कैसी रची तू, कांई लिखी म्हारे भाग में। भाग में। राजा के देख राणी। हाँ सा। अठीने तो 2 दिन रा टाबर न अठीने महाराज आयगा, अब कीकर करां? अरे। जणा कह्यो के लिखी आपणे भाग, ठेठ की ऐसी विधाता। विधाता। सत खांडा की धार, राखसी संकट पाता। पाता। सूरवीर का काम, तेज तलवार चलावे, कायर हो सो भाग, जंग में पीठ दिखावे। दिखावे। राजा कह्यो, राणी जो सूरवीर वे जको शस्त्र ले परा युद्ध में हामी जावे। हाँ। और कायर वे जको युद्ध रे मायने भाग परा न पीठ बता देवे। तो आज इण रण भारत रे मायने लाज राखणी है। हाँ सा। चाहे 2 दिन रा टाबर है, तो ही अबे हिम्मत करणो पड़ी। अरे। क्योंकि हिम्मत मत ना हारजो, आप हरि संकट हरे। अरे। जाचक शत्रु पावणा रे अणचीता ही आई पड़े। पड़े। आ चीजां री, शत्रु दुश्मन री, घर में पावणा पाई री तिलजी ठा नी पड़े किण टेम आ जावे। हाँ सा। आ चीजां री पहला ठा पड़े को नहीं। अब राणी बोली, 2 दिन रा टाबर। हाँ सा। अजे तक पेट रे मायने कीं चुगो पाणी करियो कोनी तो शरीर में शक्ति कठूं आवे? अरे सा। जणा कह्यो के चौगट चौपड़ ना दियो रे, कांसूं रहे तन तेज में। तेज में। पर्वत सिरी का निसर जावे रे, सुई हंदा बेज में। बेज में। आ बातां करी, राजा कह्यो, राणी कुछ भी वो हालणो पड़ी। हाँ सा। उण टेम रे मायने देखो तिलजी राणी कांई तैयारी करी। अरे। करो उठ स्नान, गरम करवायो पाणी। पाणी। मल मूत्र ने धोई, हुई झट उत्तम राणी। राणी। लियो गोदी के मांय कंवर दोनों ने राणी। राणी। अर काशिब सुत को पूज, बाग की करी तैयारी। तैयारी। अब उणी टेम 2 दिन रो हुतक हो, जको तिलजी राणी खटाखट स्नान कर। हाँ सा। अर हुरज पूजिया बिना तो थाने ठा महल हूं बारे निकलीजे को नहीं। अब राणी खट स्नान संपड़ो कर और तैयार वे परी और राजा रे हाथे कह्यो, हालो सा बाग रे मायने। अरे। और ब्राह्मण देवता ने मनान लेन आवां। हाँ सा। जणा राणी कह्यो के सत्य धर्म की बात नाथ रह जासी थारी। थारी। नाई धोई झट शीश गुंथायो चंचल नारी। नारी। बैठी कर शणगार, कंवर गोदी में लीनो और काश्यप सुत महाराज आज दुख आछो दीनो। दीनो। 2 दिन को नावण करियो, करता के मन भायगी, बालक छोड़िया महल में, सज धज बाग में आयगी। आयगी। खट बच्चा ने तो अपने को महल में ही छोड़ दिया है। हाँ सा। और सज धज राणी तैयार वे परी और राजा रे हाथे आयगी है। अब आया बाग रे मायने अर कह्यो, लो सा महात्मा जी, अबे आप घरे चालो। अरे। अब दोनों जणा जाय हाथ जोड़ प्रणाम करियो और कह्यो, बोलो बाबजी, कांई इंछा है? अरे सा। कह्यो राजा, इंछा ई है, पहला वचन देवो तो मांगूं, नी वचन दिया बिना मांगूं कोई नहीं। उण टेम रे मायने राजा वचन दिया। वचन देवते ही देखो थे गुरु महाराज कह्यो। अरे सा। खुशबू रहसी फूल की, जम आण दे फेरा। हाँ सा। लोहणगढ़ का राज दे न अमर नाम रे तेरा। तेरा। राजा, और म्हारे कीं जोईजे को नहीं। और लोहणगढ़ रो राज है जको मने दे दो। हाँ सा। और थे अठूं हमुदई निकल जावो। अरे सा। जणा कह्यो के लोयणगढ़ का महाराज गादी आपको देई। देई। एक पल अब ना रहूं और वस्तु सब पराई भई। भई। अब राजपाट, धन, माल, दौलत, खजाना दे परा। हाँ सा। और ब्राह्मण देवता ने हगळा ई दान में दे दिया है। सब राजपाट, धन, माल दान में दे परा तिल जी। हाँ सा। और राजा राणी पालणो बच्चां रो उठाई लियो। अरे। और ले परा'र लोयणगढ़ निकळ गया है। अब राजा पालणो ले परा लड़का रो और राजा राणी शहरूं निकळती टेम रे मायने तिल जी राजा कहवे, हाँ सा। सब भायां ने बीनती, चंद नैणां में नीर भरियो। अरे। आज सारी सभा से भगवान बिछेवो क्यों करियो? अरे। बालक को पालणो मलियागर राणी सिर धरियो, लोयणगढ़ को छोड़ राजा बिखो काटण निसरियो। निसरियो। अब पालणो ले लियो है। हाँ सा। और राजा राणी बिखो काटने रवाने वेगा। राजपाट सब ब्राह्मण देवता ने दान रे मायने दे दिया है। देखो तिल जी, ऐसा सतवादी हुया। हाँ सा। अब ले परा पालणो रवाने हुयो, बहता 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 राजा और राणी जावे है। हाँ सा। जावे तिल जी तो रस्ते रे मायने भगवान सत लेवणे वास्ते ठंडी जळ री झारी ले परा। हाँ सा। और आया के लो राजा, जल पियो। अरे। राजा कह्यो, नहीं भाई, लोयणगढ़ रो राजपाट दान कर दियो। हाँ सा। और मैं पाणी पीऊं तो म्हारो सत जातो। अरे। थोड़ा आगे गया तो भगवान हलवाई बण परा'न आया। हाँ सा। लो राजा राणी, भोजन करो। अरे सा। कह्यो, नहीं सा, सब वस्तु पराई वेगी, म्हारो हक रियो को नहीं। इण वास्ते मैं लोयणगढ़ रो अन्न भक्षण नी करां। अरे सा। अब राजा राणी उलबाणे पगा तिल जी। अरे सा। तो भगवान मोची बण परा'न आया। हाँ सा। बहुत बढ़िया तरह तरह री मोजड़ियां लेन आया। अरे सा। और कह्यो, लो सा, ए पहरो बढ़िया मोजड़ियां। हाँ सा। ए राजा राणी उलबाणा क्यों जावो? कह्यो सा, म्हां तो सब दान पुण्य में दे दिया। अरे। इणे वास्ते ब्राह्मण देवता पगरिया ही खोला'न उलबाणा कर परा राजा राणी ने भेजिया। इणे वास्ते इण रियासत ऊं बारे निकळां जिते ना तो अन्न जळ लेवां, ना भोजन करां, ना पगरिया पहरां। हाँ सा। अगर थोड़ोक ई चूक हो जावे तो म्हारो सत हार जावे। ऐसी बात करता करता तिल जी है रस्ते रस्ते जावे है। हाँ सा। अब बहता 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 तिल जी गंगा रे किनारे आया। हाँ सा। आगे एड़ो मामलो बणियो जको गंगा किनारे जका डूंडा चलावता। हाँ सा। जका ने न्याय वाळा कह्या करे। अरे। न्याय वाळा हा जको हगळा ई गंगा रे किनारे आप आप रो डूंडो बांध बांध। हाँ सा। और सब न्यावड़िया आप आप रे घरे जाता रिया। अरे। एड़ी टेम दिन री बदाण पहुंचिया तिल जी। हाँ सा। एक ही डूंडाळो मिलियो को नहीं। अब डूंडाळो मिलिया बिना गंगा पार जावे नी। हाँ सा। गंगा पार गया बिना भोजन प्रसाद ही करीजे को नहीं। क्यों, राजा री सीमा लागती गंगा रे किनारे। हाँ सा। गंगा रे उले किनारे रह जद तक भोजन प्रसाद ही पाणी पी नी सके। हाँ सा। अर बठे जाय परा'न देखिया तो एक ही बठे न्याव चलावणियो मिलियो को नहीं। राजा विचार करे कि अब कीकर करां। अरे सा। और ई गंगा ने पार कीकर करां। इण प्रकार राजा राणी और साई नीर रो पालणो लियोड़ो ऊभा ऊभा तिल जी मन में विचार करे। करे। जणा कवि लिखियो। हाँ सा। सूरज गयो सुमेरु ऊपर, वगत हो गयो शाम को। अरे सा। गऊ बाछड़िया फिरिया पाछा, बाट लीनो गाम को। अरे सा। दिन बदे जणा गायां ही पाछी घरे आवे। हाँ सा। तीर पर नहीं कीर दीसे, चलणो है किस काम को। गंगा किनारे रात काटो और आसरो लेवो राम को। राम को। राजा कह्यो, राणी, आज तो अठे कोई डूंडाळो दिखे कोनी। हाँ सा। और आपां ने अठे गंगा रे किनारे रात रहणो पड़ी। अरे सा। उण टेम में राणी कियो, रह तो जावां, पण म्हारा बचिया भूखा है, मैं कीं खाणो पीणो नी करूं जिते दूध आवे कोनी। हाँ सा। और दूध बिना म्हारा छोटा छोटा बाळक है, जका साई र नीर दूध बिना भूखा मरता कुरलावे। हाँ सा। जणा राणी केवे, पीवजी म्हारी एक बात सुणबा में आवे। आवे। भूखा मरता कुंवर आज म्हारा कुरलावे। कुरलावे। क्यां से आवे दूध, लियो नहीं अंजळ नाही। नाही। भाई दूध कठूं आवे, अंजळ पाणी कीं न कीं। राणी कियो, भई खावो पियो करां। हाँ सा। जणा दूध आवे। अरे। क्यां से आवे दूध, लियो नहीं अंजळ नाही। हैरानी होगी श्याम, क्षुधा व्यापी तन माही। क्षुधा केवे भूख ने। हाँ सा। अब तिल जी एड़ी खतरनाक राणी ने भूख लागी। हाँ सा। पण खाया पिया बिना दूध आवे नी। अरे सा। भूखा मरता साई र नीर बे बाळक है जिको कुरलावे। अर राजा राणी ऊभा ऊभा मन में विचार करे। करे। जणा राणी ने राजा केवे, राणी भूख तो घणी लागोड़ी है। अरे सा। पण हिम्मत नी हारणी है। हाँ सा। हिम्मत मत ना हार, आपांणी कीमत घटसी। घटसी। आखिर बैरण बाट प्यारी, काटियां कटसी। कटसी। बडेरां रे कियोड़ो है के पेंडो न बेरी। हाँ सा। बेर काटियोड़ो कठे तिलजी। अरे सा। बैठा बैठा विचार करियो वे को नहीं। जणा कह्यो, हिम्मत मत ना हार, आपांणी कीमत घटसी। घटसी। आखिर बैरण बाट प्यारी, काटियां कटसी। कटसी। भूख लगी तो खान पान अब कठा सूं आवे, ना कोई बन फल कंद भूल से रियो नी जावे। जावे। अब राजा के जे कोई पेड़ पौधो वे, फल फूल वे तो बो ही थने लान देऊं। हाँ सा। अब कोई पेड़ पौधी है को नहीं। अब ऊभा ऊभा तिलजी गंगा रे किनारे राजा राणी विचार करे। करे सा। राणी कह्यो, गंगा रे पेले किनारे राजा साहब बस्ती दीखे, आपां बठे बस्ती में हाल जावो। अरे सा। अठे आई कुण बूझसी, बस्ती सरणे चालणो। चालणो। दो बगत को बेळू करसां, बेच कंवर रो पालणो। पालणो। राणी की और तो अपणे कन कीं सामान है कोई नी। हाँ सा। और सही नीरालो पालणो नी। अरे। ओ बेचां जणा एक टेम रो अपणे दोनां रे भोजन पाणी करे नी। हाँ सा। जिता पइया इण पालणा रा बट जाई। राजा कह्यो, ए राणी, अणने तो अंधेरो पड़े। अरे। अणने आ गंगा बेवे, इणे वास्ते पाणी हूँ डर लागे, आगे बिको पड़ियोड़ो नी, पाणी में पड़ां तो कीं न कीं मोटो दुख हो जाई। जल जोगी जमराज अग्नि से अलबत डरणो और भूल चूक महाराज भरोसो कदे नी करणो। करणो। राजा कह्यो, राणी दुख पड़ियोड़ो है। हाँ सा। अर भले इण पाणी में पड़ां तो मामलो गड़बड़ हो जाई। जणा राणी कह्यो के छोड़ दिया घर बार ने, फिर पीछे क्या जोवणा। जोवणा। जोवणा, अब सुख क्या को बालमा र, भाग लिख्योड़ा भोगणा। भोगणा। राणी कह्यो, राजा हमें जको भाग रे मायने लिख्योड़ा है, हाँ सा। बे तो भोगणा ही पड़ी। पड़ी। जणा कह्यो, पड़े भोगणा कर्म का सुख दुख सारा, आपां आपां का जीव सभी ने लागे प्यारा। प्यारा। राणी कह्यो कि थांटा छोटा छोटा टाबर बिलखे, आपरो औलाद हगळां ने चोखी लागे। लागे सा। जणा राजा कह्यो, तू बैठी रे तीर नीर मैं छोड़ने आऊं। आऊं। अभी पालणो मेल फिर लेबा ने आऊं। आऊं। कह्यो राणी तू अठीने रे। हाँ सा। और मैं जाऊं जको पालणो पहले किनारे मेल अन पाछो आन थने ले जाऊं। अरे सा। आ बात के तिलजी पालणो पहले किनारे मेल परा। हाँ सा। अर जीवी राजा पाछा घिरिया। अरे। अर जीवी गंगा रे आधेटे आया रे गंगा छोड़ दीवी। अरे सा। छोड़ दी जको राजा बेई जा, बेई जा, बेई जा। हाँ सा। अब पहले किनारे साइड नीर रो पालणो रेगो, अर उले किनारे राणी रेगी। अरे सा। मलियागरी, अर राजा गंगा रे मायने तीर गया है। कवि लिखियो के भूण पड़िया पनग ना थंबा, लग फटकारो बे गयो। हाय राम अब किया करूं सी, जीव तरसतो रह गयो। रह गयो। अब राजा तो देखे राणी ने, राणी देखे राजा ने। हाँ सा। कर कीं नी सके, तिलजी ठोकियो गंगा हिबोळो। हाँ सा। देखो राजा ने ले परी और गंगा बेय गी है। पहले किनारे रेगो पालणो बच्चा रो। हाँ सा। राणी रेगी उले किनारे। अरे। उण टेम रे मायने राजा कह्यो। हाँ सा। धन्य तिहारी साहिबी लीला, लीला रची ऐसी हरी। अरे। पहले म्हारा राज छुड़ाया, अब अणूती आ करी। आ करी। बिलखे सायर नीर राणी, तीर पर मलियागरी। हाँ सा। बेतो जावे गंगा माई, चंद सुरता कहाँ धरी। धरी। अब आपने को राजा तो बिन गंगा रे माई बेगा। हाँ सा। और राणी ऊभी ऊभी आंखियां रे मायनो पाणी बेवे, राजा ने तिरता जावता देखे। अरे सा। और पहले किनारे पालणा रे मायने बे सायर नीर टाबर दोनों बिलखे। हाँ सा। जणा राजा चंद गंगा ने कहवे। हाँ सा। जग तारण गंगा महारानी, गति मोक्ष की तू दाता। हाँ सा। हे माँ गंगा, तू पूरे संसार ही मोक्ष करे। हाँ सा। जग तारण गंगा महारानी, गति मोक्ष की तू दाता। म्हारी बेळिया कोप हुयो क्यों, सहस्त्र धार तू बही माता। माता। राजा कह्यो, म्हारला टेम में तू दोटो क्यों मानियो? हाँ सा। पहली बार जावतो सुरक्षित जातो रियो पालणो मेलने। अरे। और आवते सुरक्षित आ जावतो तो राणी ने ले निकल जावतो, पण म्हारली टेम में तू सहस धार एकदम कीकर उबकी? अरे सा। मेल पालणो पहली तीर पर, राणी को मैं ले आता, ठंडी आग लगे फटकारा, उथल पुथल होई मैं आता। आता। भाई कितनी पाणी में हो तो उथल पाथल कर परो डोडो डोडो निकलने आ जावतो। अरे सा। पण हमें काई करणो रियो, राजा तो तीर गया है। अब राजा तिरता तिरता जावे तिलजी, उण टेम रे मायने एक कीर हो, गंगा रे किनारे कोई मछलियां पकड़तो हो। हाँ सा। और ढूंढाड़ो है लास्ट रे मायने बो ईज हो, अंधारे पड़ता घरे जावतो हो। अरे सा। हैं, तिरतो तिरतो आवतो देखियो रे कोई मानवी है। हाँ सा। उण टेम रे मायने राजा चंद ने पाणी मूं काढ़ लिया। अरे सा। और काढ़ परोन बो कीर आपरे घरे ले गया है। राणी अबे उले किनारे बैठी बैठी मन रे मायने विचार करे। करे सा। उण टेम में होची, लो भई, मैं अठे बैठा हूँ तो कीं वे को नहीं। राणी बठूं रवाने वेगी। हाँ सा। और कियो भाई, हमें टाबर साई नीर बिलखे, पालणा में तो भगवान करी ज्यूं वेई। हाँ सा। और राणी बेती बेती गांव रे बारले पाड़े तालाब हो। अरे। उण तालाब रे पाल कने बैठ गी है। अब होरी दोरी राणी रात बिताई तिलजी। हाँ सा। और सुबह भगवान की कृपा में एक प्रजापत आयो। अरे सा। और प्रजापत माटी लेवणे आयो और बो पाल कने बहुत सुंदर नारी बैठी देखी। अरे सा। और कियो ए बाया, कुण है? कियो भाई काई केवूं, कीं केवे जेड़ी बात को हे। आज भगवान मने बिना पति री, बिना औलाद री सब प्रकार री कर दी। कर दी है। मारा टाबर कठी रिया, मारो पति कठी रियो? अरे सा। जणा राणी केवे, धन करतार तेरी कुदरत को पार कोई नहीं पायो है। पायो है। रांड निपूती दोनों कर दी, आछो दुख भुगतायो है। भुगतायो है। भोर भयो जब गारो लेने प्रजापत एक आयो है। आयो है। देख चंद्र सो रूप हमारो, दूर से भाग कर आयो है। आयो है। मैं यूं बोली मिनखा देहूं जद मन में हर्षायो है। मुझको बेन धर्म री बोल कर अपने घर ले आयो है। आयो है। राणी कयो, वो प्रजापत कयो, भाई तू मारे धर्म री बहन है। हाँ सा। और चिंता मत कर, तू मारे घरे हाल जा। हाँ सा। और आपरे घरे ले परो ना गया है। अब राजा ने तो तिलजी कीर ले गो। हाँ सा। राणी ने प्रजापत और वो पालणो पहले किनारे पड़ियो। पड़ियो सा। उण टेम में देखो भगवान री कुदरत, राणी मलियागरी रा भाई हा। हाँ सा। चंपापुर रा राजा धूमरपाल। अरे सा। राजा धूमरपाल रे आस औलाद ही को हे। राजा धूमरपाल ने हुता ने सपनो आयो। आयो सा। कीकर भगवान ही सब रचना बणावे। हाँ सा। और सपना में भगवान जान कियो रे राजा धूमरपाल, थारे आस औलाद है नी, सुबह तू उत्तर दिशा में शिकार खेलने जाजे गंगा पार। हाँ सा। और तने पालणो मिलेला। मिलेला। उणे मायने दो बालक मिलेला, बाने लियाजे। हाँ सा। अब आ बालकां ने आपणे को राजा सुबह धूमरपाल घोड़ो लेन गया तिलजी। हाँ सा। और जंगल रे मायने पालणो मिलियो। अरे सा। मायने गुलाब रा फूल है ज्यूं दो बालक सायर नीर हुता। अरे। और राजा धूमरपाल रे खुशी रो पार ही रियो को हे। जणा कवि लिखियो। हाँ सा। चंपापुर से निसरिया र सैल करण को आया। आया। फिरता फिरता बन के अंदर एक ब्राह्मण पाया। पाया। मुझको कई मांग ले पुत्र, कर दूं मन रा चाया। चाया। और धूमरपाल नाम हमारा, सुरत सेन का जाया। जाया। ब्राह्मण पूछ्यो, कुण है भाई? के मैं तो भाई राजा धूमरपाल हूँ, सुरत सेन रो बेटो हूँ। हाँ सा। और ब्राह्मण देवता, आस औलाद नी है? तो के मैं बताऊँ, थारे मन रो चायो कर दूँ। अरे सा। और जा थने पालणो बताऊँ, जो वो पालणो लिया। अरे सा। मन चाया करवा ने लाग्यो, हुयो विप्र संग वीर। वीर। मुझे बतायो पालणो रो तट गंगा री तीर। तीर। तामे बालक दोई खेलता। अरे सा। भेज दिया रघुवीर। वीर। उठा पालणो चाल्यो नगर में, धूमरपाल रणधीर। धीर। आप पहुंचा रणुवास में, कीना मंगलाचार। चार। राणी देख हो गई राजी और दोनों सुत इकसार। इकसार। दोनों लड़का देख्या तो तिलजी एक एक बत्ता। हाँ सा। मन में नाम पुत्र का थाप्या, हरष उमावो धार। धार। एक नाम गंगा बख्शी र दूजो राम कंवार। कंवार। ब्राह्मण देवता कियो आरा नाम है नी। अरे। उर्फ नाम धर सको, असली नाम आरा साहिल नीर ही राखणा। हाँ सा। तो बाने साहिल नीर भी कहता और उर्फ नाम बारा राजा राणी आपरे तरफूं लाड में भळे नाम दिरायो। मोटोड़ा रो नाम गंगा बख्शी, छोटकिया रो नाम राम कुमार। राम कुमार। अब अणने बड़ा होण लागा है तिलजी, और अणने एक दिन भगवान री कुदरत बणी जको लखी बणजारा वेता पहला टेम रे मायने। हाँ सा। लाख लाख पोटा लदता। अरे। और लखी बणजारो जिण नगरी रे माई प्रजापत रे उठे राणी मलियागर रेवती ही। हाँ सा। उण नगरी रे मायने लखी बणजारो आ जातो। जणा वो बणजारो कवे। हाँ सा। के डंका चहु दिश बाजिया। बाजिया। इसमें रति न फेर। फेर। बम्बोई मद्रास मालवा कलकत्ता कश्मीर। कश्मीर। बाळद में मेवा भर लायो, पिस्ता दाख बिदाम। बिदाम। शोभा करूं शहर की काई, उतरिया धवलागढ़ गाम। गाम। अब आई परो बणजारो अर डेरो लगायो। लगाया सा। डेरो लगाई परो और बणजारो प्रजापत ने कियो रे भाई, मारे बणजारी री हरदा नी है। हाँ सा। अर भाई थारे प्रजापतनी ने कह थोड़ो पाणी रो घड़ो लेन आ। हाँ सा। अब पाणी रो घड़ो लेवणे वास्ते आई। अरे सा। और उणे हाथे राणी मलियागरी भी ही। हाँ सा। अर मलियागरी राणी ने बणजारो देखी। देखी सा। जणा कवि लिखियो के डेरा में जल भरबा ताई आए नंद कुमार। कुमार। कुमारी रे सागे आई इंद्रपरी सी नार। नार। अब इंद्रपरी सी देखी बणजारो कियो रे भाई प्रजापत, आ कुण है? हाँ सा। कियो भाई, आ तो बिचारी बिको पड़ियोड़ो है। हाँ सा। और म्हारे धर्म री बहन है। बहन है सा। उण टेम रे मायने बणजारो पूगो प्रजापति ने खुश करणे रे वास्ते। हाँ सा। दीना काना का गोखरू और सोना रा सेल। सेल। बणजारी बीमार बताई रोटी करबा मेल। मेल। कह्यो रे बेटा, बा बणजारी बीमार है। हाँ सा। और थारे ही धर्म बहन ने प्रजापति थोड़ी रोटी करने मेले कनी। मेले कनी। कियो सा, कोई बात नी, ले जाओ। अरे सा। अब रोटी करबा ने मेली तिलजी। अरे सा। अरे बणजारा रे मन रे मायने घात बड़ गया है। कियो रे बायला बड़ी सुंदर है। हाँ सा। आगे लारे कीं है कोनी। अरे। आपां तुरत रे मायने बांध परान निकल जावां। हाँ सा। अब ढलती रात रा बणजारो गुणती में घाल राणी ने। हाँ सा। और ले परो और बटुओ आपणे कूं चंपापुर रवाने हो गया है। चंपापुर रा राजा भी कांई है कि धूमरपाल मलियागरी रा था भाई। हाँ सा। लखी बणजारा रे हा धर्म भाई। अरे। कियो बठे हाल जावां, बठे आपां ने कोई छेड़ण आळो को नहीं। अब तिलजी लखी बणजारो तो दिन उगायो आवतो और ठेठ आपणे कूं चंपापुर रे मायने। हाँ सा। अब आई परो डेरो लगायो और राजा धूम्रपाल ने कियो भाई पहरो राखणो। हाँ सा। अब आपणे कूं कंवर बड़ा वेगा। हाँ सा। और दोनों कंवरां ने पहरे लगा दिया है। अड़ने कह्यो के राजा बठे कीं उठे रेवता नी तिलजी। हाँ सा। एक दिन बिना टोगड़िया बाछड़िया चरावता जको एक टोगड़ियो आपणे कूं लारे रे गया है। राजा बी टोगड़िया ने चंद होदता होदता चंपापुरी रियासत में बड़ गया है। आगे बठे पहरेदार हा अर बठे होयोड़ी ही कोई चोरी तिलजी। अरे सा। और बे चोर री तलाश में फिरता ही जा। अरे। चोर तो बाने पकड़्यो को नहीं। राजा चंद टोगड़ियो गमियोड़ो होता होता जावता ही हा। और खाना पूर्ति रे वास्ते नौकर चाकर कियो रे आपणे कांई राजा ने कह देवां सा वो चोर पकड़ लियो। अरे सा। अब रात री टेम ही तो तिलजी पकड़ियो राजा ने। हाँ सा। और रात री टेम ही लजार राजा रे धूमरपाल री जेल में राजा चंद ने बंद कर दिया है। अंदर ही कोठी रे मायने रेवे तिलजी, ना तो कोई दिखे ना कोई भाळे। हाँ सा। एड़ी अंधारी कोठी रे मायने राजा बैठा चक्की पीसे। पीसे सा। राजा धूमरपाल ने ठा नी के भाई म्हारी जेल रे मायने म्हारो बहनोई राजा चंद है, क्यों बिको पड़ियोड़ो। हाँ सा। और भगवान डांडा दुख देवे जणा तिलजी कई प्रकार ऊं देवे। देवे सा। अड़ने साहिर नीर मोटा मोटा वेगा 12-12 साल रा राजकुमार। हाँ सा। राजा 12 साल हाळां री कैद रे मायने रिया। अरे। और आपणे कूं पतो ही चालियो को नहीं। अब उण टेम रे मायने बणजारो शाम रो पोर हुयो। हाँ सा। साहिर नीर पैरा माथे लागा। अरे। अर बणजारो आपणे कूं आपरी खाणे पीणे री तैयारी कर दीवी है। अब शाम रा बणजारो पीवण वास्ते बैठो, राणी मलियागरी ने कहा, तू चिंता ही मत कर, तने जीव री जड़ी बणान राखूं। हाँ सा। राणी कियो, जीव री जड़ी मैं बणूं को नहीं। मैं सत्यवादी राणी हूँ। हाँ सा। और मैं पति सिर्फ एक म्हारे पति ने ही समझूं। अरे। दूजा पर पुरुष ने हाथ ही लगाण दूं को नहीं। जणा राणी बिणजारा ने कहवे कि जीव की राखो जड़ी तो सीख अभी ही दीजिए, फजीती में फायदो कोनी, कायदा से रीजिए। रीजिए। बणजारा ने कियो, देख बणजारा, हमेशा कायदा में रहणो। हाँ सा। मैं एक बहुत ही मोटे महाराजा री राणी हूँ। हाँ सा। और आ तू लखी बणजारो है, लाख पोट लदे, थारे कने माया कोई कमी नी है। अरे सा। पण तू थारी लुगाई रे हाथे, बणजारी रे हाथे बैठो खावतो पीवतो राते करतो ओपे, हाँ। म्हारे जोड़े बैठो ओपे को नहीं। अर जीव री जड़ी नड़ी नड़ी बातां करे नी, जणा रवाने कर दे, म्हारे अठे रहणो को नहीं। फजीती में फायदो कोनी, कायदा से रीजिए। रीजिए। पतिव्रता शीलो सती से कूड़ा वचन मत कीजिए। कीजिए। छोड़ गेल गरीबणी की, दिल में धर्म धरीजिए। धरीजिए। राणी कियो रे बणजारा, आत्मा रे मायने दया राखणी। और मैं तो आगे भी बिको पड़ियोड़ो है। हाँ सा। उण टेम में बणजारो देख ने बोलियो, ए राणी। अरे सा। थारे कर्मां रे मायने सुख लिख्योड़ो को नहीं। तू तो है ही अभागी। हाँ सा। जणा थारी औलाद छूट गई, थारो पति छूट गो और बिको पड़ियो। अरे सा। और अब मैं तने बड़ी इज्जत हूँ और बड़ी ठाट बाट राखणी चाहूँ, पण जाणूं थारे ठाट बाट कर्मां में लिख्योड़ा को नहीं। क्यों कहे नी भाई, लुगाई री एडी अकल में होया करे। अरे सा। जणा बणजारो रियां बळतो मलियागरी राणी ने कहवे। अरे सा। एडी पिछली बुध हुवे, सुणो तिरिया जात की। जात की। एक टचकी पकड़ ली नहीं शकल दूजी बात की। बात की। भाग में थारे लिख्यो नहीं मौज रंग के रात की। प्यालो पियो परमा प्रेम से, मनवार म्हारे हाथ की। हाथ की। बणजारो कियो, ले मैं मनवार करूं और ले प्यालो पी और आपां बैठा तन मन री हथाई करां। करां। उण टेम में राणी मल्यागरी केवे। अरे सा। क्यों करो मनवार, मेरी सार नहीं इण बात में। बात में। प्याला देता आप ओपो र बिणजारी रे हाथ में। हाथ में। उजलो वरण काम मेरो, जलमी छतरी जात में। जात में। क्यों बणजारा हरख राखे, फर्क है दिन रात में। रात में। राणी मल्यागरी कियो, बणजारा, रात और दिन में कितो अंतर वे। वे सा। जैसे मैं दिन हूँ और तू रात है। हाँ सा। मैं एक सत्यवादी राजा री राणी हूँ, पतिव्रता। अरे। और थारे और म्हारे जोड़ बैठे को नहीं। अब विठल जी, उण टेम रे मायने इण प्रकार बणजारो मनमानी करण लागो। लागो सा। अब तिलसा, उण टेम रे मायने बणजारो राणी रे हाथे मनमानी करण लागो है। हाँ सा। और आ राणी बिलखण लागी। लागी सा। और कूकण लागी, चिंता करण लागी, तो सायर नीर पैरां माथे ऊभा। हाँ सा। और मोटोड़ो भाई सायर कियो, रे नीर, आज मामलो गड़बड़ है। अरे सा। अगर आ बणजारा री लुगाई वेती नी, हाँ सा। तो दोनां रे बीच में बहसबाजी वेती को नहीं। अगर आपरा लोग लुगाई वेता तो प्रेम हूँ खाई पीर तंबू रे मायने हुई जावता। हाँ सा। पण सायर कयो, नीर, मने मामलो गड़बड़ लागे। लागे। और आ बणजारा री लुगाई मने लागे को नहीं। उण टेम रे मायने देखो सायर है जको नीर ने तिल जी केवे। केवे सा। के इस तंबू के मांय सायर आज कौन विचार है? हाँ सा। बिणजारो कांई पकड़ लायो ओपरी सी नार है। नार है। सायर बड़ो समझदार, दोनों हाथों घणी बेळे रा हाय नहीं जा। हाँ सा। पण संसार री अच्छी बुरी बात ने तिल जी बे अच्छी प्रकार समझता। समझता सा। जणा सायर कयो, भाई आ बिणजारी लागे को नहीं। इण तंबू के मांय सायर आज कौन विचार है? बिणजारो कांई पकड़ लायो ओपरी सी नार है। नार है। कूकती इक धार बैठी भीड़ अपरंपार है। सुन सुन के करुणा आवे, आवे पूछने में सार है। सार है। ए कियो, आपां ही पूछां तो खरी। हाँ सा। भाई आ कणाकली कूके बिलखे क्यों, आ बिणजारे री लुगाई वेती नी तो इता लोग लुगाई रे बीच रे मायने मामलो गड़बड़ वेतो को नहीं। उण टेम रे मायने देखो तिल जी है कांई पूछे। हाँ सा। उण टेम में सायर नीर बीने कियो के नेड़ी बुलान पूछां। हाँ सा। पूछ लो नेड़ी बुला के, क्या भई तकलीफ जी, भला घरां की नार दिखे है बड़ी तकदीर जी। तकदीर जी। बिणजारो बेखाई लायो दुख सेती दिलगीर जी, चंद चंद पुकार करती पुत्र सायर नीर जी। नीर जी। ए कियो भाईड़ा, आ चंद चंद हेला करे, सायर नीर हेला करे, अठे तो कोई सायर दिखे न कोई नीर दिखे। अरे सा। ना कोई चंद दिखे, अठे तो खाली बणजारो है। अरे। अर के ही ना नौकर चाकर दिखे, दूजा कोई दिखे को नहीं। उण टेम रे मायने तिल जी है सायर नीर ई विचार करण लाग गया है। बणजारो देखर बोलियो, ए राणी, मैं इती आदर करूं। हाँ सा। अर थू माने ही को नहीं। इसा आदर भाव के लागो क्यों नहीं लाई रे? लाई रे। इज्जत अमोलक आज म्हारी मुफ्त मायने जाई रे। राणी कियो, लुगाई री तो वे जकी इज्जत ही वे। हाँ सा। सिंगां तणी शिकार ने आज सियाळिया खाई रे। हिंदू हो तो आई बचावो और मुर्ग पकड़ी गाय रे। गाय रे। कियो भाई, जैसे कोई भी दयाहीन वे, हाँ सा। अर गऊ ने पकड़ लेवे और दुख देवे, जिण तरीके आज वो दुख देवण लाग गया है। उण टेम रे मांय सायर नीर कियो रे, इने पूछां तो खरी आ कुण है? हाँ सा। उण टेम में एक तंबू रे मायनूं छुड़ाई राणी ने। हाँ सा। और तिल जी पूछण लागा। लागा। भाई तू कुण है, कुण नी है? सायर नीर चंद चंद हेला करे, चंद कुण है, सायर नीर कुण है, म्हाने बता। हाँ सा। जणा राणी केवे, अरे सा। आथण सांझ सवेरे के सत को गाम है। गाम है। धूमरपाल नरेश पिता को नाम है। नाम है। आ कयो, मैं तो बताई दूं, थे बताओ, थे किणरा लड़का हो? हाँ सा। सायर नीर बोलिया, मैं हां धूमरपाल नरेश रा लड़का, चंपापुर रा। हाँ सा। धूमरपाल रो नाम लियो, अन राणी कियो रे, धूमरपाल तो म्हारो मां जायो भाई है। अरे सा। धूमरपाल भ्रात तो म्हारो जामण जायो बीर है। घर बाबज किनकावती र चंपापुर में पीर है। पीर है। राणी कह्यो रे थे धूम्रपाल रा लड़का बतावो। हाँ सा। धूम्रपाल राजा तो म्हारो भाई है। अरे सा। और उणी राणी है किनकावती। अरे सा। जकी म्हारी भोजाई है। अरे सा। अरे साहिर बोलियो रे नीर, जणा तो आपणे भुआ जी है। अरे सा। जिते बाने तिलजी ठा नी के आपणी जलम देवण वाली माँ है। हाँ सा। क्योंकि दो दिन रा टाबर हा न राजा तो धूम्रपाल पालणो लान बाने साहिर नीर ने पाळ पोस न मोटा करिया। करिया सा। साहिर नीर ने आ ठा कोनी के आपणे जलम देवण वाली माँ आ ईज है। हाँ सा। बे होच्यो भाई आपां धूम्रपाल रा बेटा हाँ, आ धूम्रपाल री बहन है, किनकावती आपणी माता है, जणा आ तो आपणे बुआ हो गी है। ए बोलिया, वा जणा चिंता ही मत करो, अर आया तो ही ठिकाणे आया, दूजी कोई बात को नहीं। जणा राणी साहिर नीर ने कह्यो सा, कांई कहूँ, जंगल में पड़ती फिरूं। फिरूं। और देख ऐसी तकदीर, बिणजारो बस में करीर, किस विध बचे शरीर। शरीर। साहिर नीर ने कह्यो, भाई थे बचावो तो इणूं दुष्ट ऊं बचा सको। हाँ सा। बाकी आज तो मामलो गड़बड़ हो जाई। उण टेम रे मांयने देखो तिलजी। हाँ सा। ए छोड़ावण लागा। हाँ सा। उण टेम में बिणजारो साहिर नीर ने कह्यो, रे भाई, थे क्यों आडा फिरो? अरे सा। अबे आपरे कने बुलाई ली नी तिलजी। हाँ सा। जणा बिणजारो रीस करी और कह्यो, तंबू से काढ़ ली क्यों बिणजारी बहकाई। हाँ सा। पूछेला सरकार आपने, जवाब देवोला काई। काई। बिणजारो कह्यो रे साहिर नीर, म्हारी बिणजारी ने बहकान थे तंबू रे मांयने बारे काढ़ ली, पण राजा पूछी जणा काई जवाब देवो? अरे सा। ए बोलिया, जवाब मैं आपे देवां, थाने बो चिंता करणे री बात को नहीं। जणा राणी तिलजी बिणजारा ने कह्यो। हाँ सा। के बणजारा बणजारी मत कह, किस दिन हुयो ब्याव? ब्याव। के दिन भाई मने तू परणीजन लायो जको बणजारी कहवे, मैं तो एक राजा री राणी हूँ। हाँ सा। बणजारा बणजारी मत कह, हुयो किस दिन ब्याव? ब्याव। तू छल लायो नार बिगानी, इसा करे अन्याव। अन्याव। साहिर नीर कह्यो रे बेटा रा बाप, तू हाव झूठा न्याय करे। हाँ सा। के दिन तू परणीजन लेन आयो जको तू बिणजारी बिणजारी करे, आ तो आगली छतरी जाति री बतावे। हाँ सा। और राजा धूम्रपाल री चंपापुर में पीर बतावे, धूम्रपाल री बहन बतावे। हाँ सा। और मैं राजा धूम्रपाल रा पुत्र हां, जणा आ तो म्हारी बुआ है। बुआ है। और बणजारा तू यूं नी माने तो थारो इलाज करनो पड़ी। पड़ी। जणा साहिर नीर ने ठा पड़ गई, आंख काढ़िया बिना अठे बात चले को नहीं। जणा साहिर नीर कह्यो, हाथ पाव काट्या बिना रहे नहीं चंपापुर को राव। मन चाया पूछसी जिस दिन, धड़ दूं चार ऊंचा पाय। पाय। कह्यो राजा नी माथो बाढ़िया बिना छोड़े को नहीं। ए बोलिया, माथो तो काई ठा थारो बाढ़ी बणजारा के म्हारो बाढ़ी, बो तो राजा रे हामी हाजिर हुया ऊं ठा पड़ी। पड़ी सा। उण टेम रे मांयने साहिर नीर कह्यो रे बणजारा, थने ठा कोनी आ म्हारी बुआ है। हाँ सा। जणा कह्यो के गहूं भात हम खावण वाळा, बैठा ठंडी छाय। छाय। इस पदमण से फूट री र म्हारे बिणजारी घर माय। माय। क्यों बोलो तकरार से, फोगट लायो नाय। नाय। धर्मपाल री बहन लागे, जब राखूं काखे ताय। ताय। बणजारो कह्यो भाई धर्मपाल री बहन है, जणा बो तो राजा म्हारो धर्म भाई है। हाँ सा। और जणा भाई ला बात राखण वाली बैठक को हे। अबे साहिर नीर लजाई परा राजा रे हामी पेश करी। करी सा। और जाई परा पिता रे आगे साहिर नीर फरियाद करण कह्यो। किया सा। बणजारा से बचाई दी, अब सुख से रवो दिन रेण जी। रेण जी। चंपापुर में पीर थारो और भोगजो सुख चैन जी। चैन जी। धर्म धूम्रपाल भ्रात थारो, मिलसी भाई ने बैन जी। फेर किसका फिकर है, जल से भरिया नैण जी। नैण जी। अब राजा रे हामी लेगा, आंख्यां रे मांयनूं पाणी री धारा बेवण लागी। लागी सा। अर तिलजी बहन न भाई मिलिया। मिलिया सा। अर बहुत ही खुश हुया। भाई कह्यो, ए बहन, एड़ो बीको पड़ियो थारे मांयने, जणा कहणो तो हो। हाँ सा। और मामलो काई बणियो? जणा राणी आपरे भाई ने हगळी तिलजी बातां बताई। बताई सा। और कह्यो, भाई काई बताऊं, मामलो तो बहुत गड़बड़ हो या। अब भाई बहन मिलिया, बहुत खुश हुया। या सा। और बात बताई कि भाई इण प्रकार राजा पहले किनारे मेलियो पालणो। हाँ सा। और राजा चंद तिरगा, आगे कठे गया पतो नी है। हाँ सा। और म्हारा साहिर नीर दोनूं बच्चा एक उणिया रे। हाँ सा। और भाई आ दोनूं बच्चा ने देखूं नी, ऐ दोनूं एक उणिया रे, मने एड़ा लागे के दोनूं बच्चा म्हारा है। अरे सा। जणा राणी कह्यो, हाँ सा। उणियारा एक सार में क्यों मात जाया भीर, सुरत को सैलाण लागे पुत्र साहिर नीर। कह्यो भाई, ए टाबर मने हैंदा हैंदा लागे। हाँ, घणा ई छोटा 2 दिन, पण माँ आपरे टाबर ने ओळख लेवे। ओळखे सा। ए राजा ने कह्यो, सही सही भाई बताओ, थाने कठे मिलिया? मिलिया सा। भाई कह्यो, मने गंगा रे पहले किनारे पालणो मिलियो। मिलियो सा। ठीक है नी? और पारणा में हूता दोनूं बालक लाधा जलमिया, मारी को नहीं। अर बा पहचान हुई जणा कियो बता हेलाण कांई? हाँ सा। जणा कह्यो लसण पीठ पर एक निशानी, पड़दे की बतलाई, और सुणो महाराज पालणो गंगा पर छोड़ आई। आई। कियो भाई, पहली बात तो म्हारे लसण री हेलाणी है छोरा रे। हाँ सा। और दूजो ओ ईज हेलाण है कि भाई मैं पहले किनारे मेलन आई पालणो म्हारो पति। हाँ सा। और थाने पहले किनारे मिलिया। अरे। राजा कियो बात तो सही है। हाँ सा। जणा राणी भाई ने कियो रे भाई, तू भूलो कीकर बैन ने? हाँ सा। राम दुआई काढ़ कहूँ चंपापुर में पीर, आज बीका में भूल गयो क्यों जामण जाया बीर। बीर। अब राजा ने ठा के जे ओळख लेऊं, जणा तो दोनूं टाबर देणा पड़ी। हाँ सा। जणा बैन कह्यो रे भाई, ए बोली बच्चा ने थूं राख लेजे। हाँ सा। पण हूँ मैं थारी बहन मिलिया करी, में फर्क को हे। अब दोनूं बहन भाई मिलिया तिल जी। हाँ सा। और बड़ा खुश हुया और शरीर नीर री पहचान करी। करे सा। और पहचान कर परी और राजा धूमरपाल शरीर नीर ने कियो, भाई आ ईज माँ है थारी जलम देवण आळी। हाँ सा। और दूजो है को नहीं। अब राजा, अब तिल जी राजा रो पतो नी। हाँ सा। सायर नीर तो मिलगा, राणी मिलगी। हाँ सा। भाई भोजई मिलिया, हगळा बड़ा खुश हुया। हाँ सा। अब यूं करता करता एक दिन राणी मेल रे मायने हूती, सायर नीर खने हूता। हूता सा। और उण कैद रे मायनूं राजा चंद री आवाज आई। आई सा। राजा चंद जेल रे मायने केवे। केवे सा। तू बड़ा किरतार विश्व में दीन जन को दुख हरे। अरे। भगवान ने हाथ जोड़ कियो, हे भगवान। हाँ सा। 12 बर हुया ये अंधारे कोटड़ी में पड़ियो, कोई समाचार पूछणी को नहीं। तू बड़ा किरतार विश्व में दीन जन को दुख हरे, राई से पर्वत बणावे और थल की जागा टीबा धरे। धरे। मैदान में तो तिल जी टीबा हुजा, टीबा री जागा मैदान हुजा। हुजा सा। भगवान री माया रो ठा पड़े को नहीं। एक छिन में सागर सुखावे। हाँ सा। और एक पल में पाछो भरे। खेल कुदरत अजब लीला, क्यों करता से कांई करे। करे। राजा चंद कियो, हे भगवान, आपरी लीला रो कोई पार को नहीं। राजा चंद कैद में फंस गयो और बह गई कलम निशानी। निशानी। जवा चींचला माछर खावे, अब कौन पिलावे पाणी। पाणी। अब तिल जी उण जेल रे मायने राजा पड़िया पड़िया कुरलावे। हाँ सा। जवा चींचला माछर खावे। हाँ सा। अन राजा कियो, हे भगवान, जोर करी म्हारी राणी मलियागरी छोड़ाई दी। हाँ सा। अर म्हारा 2 दिन रा बच्चा सायर नीर, 12 बर हुया ई कैद रे मायने पड़ियो हूँ। हाँ सा। राजा कदी सुनमो गाम ही पेश करन पेशी लीवी को नहीं। 12 बरां में तिल जी परवाह ही नी करी, घणा ही कैदी पड़िया जेल रे मायने। हाँ सा। अब राणी एक दिन रात रा आवाज हुणी। हाँ सा। राजा चंद री तो देखो 12 साल हूँ राणी आवाज ओळख ली। अरे सा। और भाई धूमरपाल ने कह्यो, रे भाई, मने इण कैद रे मायनूं आवाज आई राजा चंद री। हाँ सा। और मैं म्हारे पति री आवाज ओळखूं। ओळखूं। राजा देखर बोलिया, ए बेन म्हारे अठे जेल रे मायने? हाँ सा। अन राजा चंद कियो, हाँ भाई, राते मैं हूती महल में। अरे। और म्हारे काना रे मायने राजा चंद री आवाज पड़ी। पड़ी सा। जणा राजा धूमरपाल कियो, बेन अगर इण कैद रे मायने राजा है। हाँ सा। अर तू आवाज हुणी रात रा, तो जा परीक्षा कर ले। अरे। जणा राणी कह्यो, अर्ध रेन के मांई सोच में बैठी राणी। राणी। महलां नीचे आज सुणी प्रीतम की बाणी। बाणी। प्रीतम केवे पति ने। पति ने। राणी मलियागरी भाई ने कह्यो, भाई मैं राते म्हारे पति री आवाज हुणी इण जेल रे मायने। हाँ सा। भाई आधी रात रा। अरे। अर्ध रेन के मांई सोच में बैठी राणी। राणी। महलां नीचे आज सुणी प्रीतम की बाणी। बाणी। हर्ष हुआ चिंता मिटी रे सब दुख फांसी फंद की। आई कैद खाने के भीतर चौकस करबा चंद की। चंद की। राजा धूमरपाल कियो, अगर म्हारी कैद में है राजा, हाँ सा। तो तने छूट है, तू चौकस कर ले और पतो लगाई ले। अरे सा। उण टेम रे मायने देखो राणी केवे। अरे सा। जब से कूक सुणी बालम की मुझे पड़ियो नहीं चैन। चैन। दोरी बैरण रात निसारी पलक न लागा नैण। नैण। राणी ने उण रात तिल जी पूरी रात नींद आई को नहीं। जिण टेम में राजा चंद री आवाज काना में पड़ी। पड़ी सा। आ राणी मलियागर ने पूरी रात नींद आई को नहीं। जणा राणी कह्यो, नैणा से निरख्या बिन रहूं नहीं। हाँ सा। निश्चय लीनी धार। धार। चाहे भूंडी केवे पीवर कार, चाहे लाजे परिवार। परिवार। राणी कियो, चाहे पीर रा लाजे, चाहे परिवार लाजे, अर म्हारो पति इण कैद रे मायने है, मैं अब महल हूँ बारे निकलूं, अर परीक्षा करूं। करूं। क्यों भाई, म्हाने अठे दूजो जेळ में कुण याद करे? हां सा। दूजो याद कुण करबा वाळो, बिना चंद को मोय। मोय। झुरे सायर नीर को और राजा अलबत होय। होय। राणी कह्यो, मने लागे इण महल रे, इण जेल मांयने म्हारो पति राजा चंद है। हां सा। चंद बिना राणी मलियागरी और सायर नीर ने कुण याद करे? करे। जणा कवि लिख्यो के भोजाई ने सूती छोड़ी, छाने उठ कर आई। आई। आधी रात का अमला में बोलिया जिसको बात सिपाही। सिपाही। सिपाही ने कह्यो, भाई राते आधी रात रा बोलियो नी। हां सा। उने तू बारे काढ। हां सा। जणा उण टेम रे मांयने आपणे को राजा ने जेळूं बारे लेन आया। आया सा। भोजाई कह्यो है, राणी ने कह्यो मलियागरी ने। हां सा। के नणद बाई, थाने इवी कोई दूजी आवाज हुणी है? अरे सा। अर थारे पति री आवाज अठे थोड़ी आ सके म्हारी जेळ मूं। हां सा। जणे मलियागरी कह्यो। कह्यो। कुरब कायदो वंश राम को राख्या रेसी। हां सा। कंचन लगे नी काठ, गंगा उल्टी नहीं बेसी। बेसी। राणी मलियागरी कियो, भोजाई, कंचन होने रे कदी काठ नी लागे। हां सा। गंगा कदी उल्टी नी बेवे, मैं म्हारो पति वे ही नी तो ही ज केऊं। हां सा। बिना पति केऊं को नहीं। जणा कह्यो, सागे सीर को श्याम आज कैदी में बोलियो। बोलियो। झूठ पाप को मूल, कदे नहीं अकरम तोलियो। तोलियो। राणी कह्यो, मैं कदी झूठ नहीं बोली। हां सा। लड़का सायर नीर को याद किया आध रात को। बाल बाल दिल राजी हो गया और सवाल सुण प्राणनाथ को। नाथ को। मैं तो राजा री आवाज हुणी जको म्हारो पूरो शरीर खुश हो गया। अब उण टेम में बारे लाया तिल जी। हां सा। और देखिया राजा चंद ने तो राणी ओळख लिया है। राणी ओळखिया, मिलिया न राजा धूमरपाल कियो रे, देखो थे म्हारा बहनोई। हां सा। अर 12 साल म्हारी कैद रे मांयने, मने ठा पड़ी को नहीं। कह्यो, बहनोई चिंता मत करो, मने ठा कोनी। कह्यो, भाई थारो दोष है को नहीं। जणा राणी कह्यो, भाई मैं झूठ थोड़ी कहूं, म्हारो पति कैद में हो जणा। हां सा। सारी रात हुई सुणती ने बोली एक लखाई। लखाई। सिर को श्याम कैद में म्हारो, झूठ केऊं ना राई। राई। कह्यो भाई मैं एक राई कीधी वे। हां सा। इतनी की झूठ नी बोलूं, म्हारा पति अठे मांयने है जणा मैं थाने कह्यो भाई मांयने है। हां सा। अब उण टेम रे मांयने देखो तिलजी, भगवान ब्राह्मण रूप रे मांयने राजा रात रा महल में राणी सायर नीर हाथे रिया, बड़ा खुश हुया। हां सा। अब महल में राजा मिलगा पाछा, राणी मिलगी, पुत्र सायर नीर मिलगा। मिलगा। राजा खुशियों परिवारों मिल परा खाई पी तिलजी हुता। हां सा। रात रा सायर नीर ने नींद आयोड़ी, राणी मलियागर ने नींद आयोड़ी। हां सा। और रात री 12 बजिया भगवान महल में प्रगट हुया। हुया सा। और प्रगट वे परा राजा चंद ने कहवे। कहवे। मांग मांग नृप चंद तुमको भगवत तूठा। तूठा। जो चावे सो मांग, बचन नहीं फिरे अपूठा। अपूठा। मन में वे तो थने परधाम बैकुंठ पठाऊं। पठाऊं। और लोयणगढ़ को चाल राजगादी बैठाऊं। बैठाऊं। भगवान कियो, बोल बैकुंठ ले हालणो चावे तो राजा तने सरग ले जाऊं। ले जाऊं। अर के भाई जे सरग में जे पाछो राज करणो चावे राणी रे पुत्र रे हाथे। हां सा। तो हाल तने पाछे लोयणगढ़ री गादी बैठा। उण टेम रे मांयने कवि लिखियो। हां सा। के सत साहिब थारो रह्यो। अरे सा। भगवान कह्यो थारो सत कायम है। अरे सा। और तू 12 साल हाड़ा री कैद में रेन जेल भोगी। भोगी। अर सत माथे रियो पण कदी झूठ बोलियो को नहीं। सत साबत थारो रह्यो और मैं नहीं दूजो शरीर से। मलियागर मेला खड़ी रे, जा मिल सायर नीर से। नीर से। भगवान कियो, आज दिल खोल न थारा पुत्र हूँ और थारी राणी हूँ और बड़ी खुशी हूँ मिल ले। मिल ले। आज थारे माथे भगवान की कृपा होगी। होगी सा। और 12 साल रो बीको दसोटो दियो जना 12 बर में ही राजा मिलियो नी राणी हूँ, राणी मिली नी टाबरां हूँ। हां सा। अर भगवान की कृपा हुई जना बणजारो राणी ने उठान पीर में ज लायो। हां सा। अर बठे सायर नीर पहचान कर ली, धूमरपाल भाभी भोजाई पहचान कर ली। हां सा। और राणी ने बच्चा भी मिलगा और आपरा पति आ जका नी जेल रे मायनो आधी रात रा तिलजी काना में आवाज हुणी। अरे सा। और राजा ने तो कढाया जको कढाया और बड़े बड़े कैद में हा नी राजा रे। हां सा। बाने हगळा ने बारे कढा दिया है। अब कढाई परार भगवान कियो, ले भाई थने पाछो तू चावे तो राज देऊं। हां सा। और तू चावे तो थने सरग ले जाऊं। ले जाऊं। कियो सा कोई बात नहीं, मैं तो मारो पाछो राज करूं। हां सा। और जार पाछो नगरी रा हूँ हगळा हूँ मिल लूं। अरे सा। जणा तिलक जी कवि कह्यो, हाँ सा। साहिर नीर कंवर दो हाजर, म्हे मलिया घर नार। नार। एक ही ठोड़ पर चारूं जणा ने मिलाई दिया किरतार। किरतार। भगवान री कृपा हुई नी, जणा चारूं जणा ने भगवान एक जगह मिला दिया है। जणा कह्यो के नर ने झोलो नार को, जल बिना भादो मास। मास। चंद चंद करती फिरी, आठों पहर उदास। उदास। राणी कह्यो मैं घणी भटकती फिरी। हाँ सा। पण भगवान री कुदरत बिना मिलणो हुयो को नहीं। कवि लिख्यो तिलक जी। हाँ सा। के बाग बीच में बाघ। बाघ बीच। दो बाग बीच में बाघ, दोष तकदीर ने। ने। पल में भीख मंगा दे बड़ा अमीर ने। अमीर ने। राजा कह्यो राणी। हाँ सा। भगवान री कुदरत है जकी अनमोल है। है सा। परमात्मा री कुदरत ने कोई नी जाणे, वो बड़ा अमीर ने भीख मंगाई दे। मंगावे सा। बाग बीच में बाघ, दोष तकदीर ने, पल में भीख मंगा दे बड़ा अमीर ने। सालो लेही उबार डूबती जाज ने। जाज ने। बीत गयो जुग एक, संभालो राज ने। राज ने। कह्यो हमें हालो पाछा। हाँ सा। अर आपणो राज है जके ने संभालो। अरे सा। जणा धूमरपाल री राणी ने तिलक जी री आई। हाँ सा। और आपरा पति धूमरपाल ने कह्यो, ए पति देव। हाँ सा। थारा राज में इतो कांई अंधेरो? अरे। 12 साल आपरा बेनोई कैद में रिया, थाने ठा पड़ी को नहीं। बालम थारा राज मांयने इसो कांई अंधेर जी, खड़ गुड़ एक भाव बतावे और भयो बुद्धि में फेर जी। फेर जी। चोर को साहूकार कर दे और स्याळ ने केवे शेर जी, बहनोई ने दिया से नेक कैद खाना मांय जी। राणी कह्यो थाने इतो कांई अंधेरो? अरे सा। हगा बहनोई ने कैद में नेक और 12 साल तक भळे पतो ही लागो को नहीं। राजा कह्यो, राणी हमें तू कितो ही के। हाँ सा। अर तू की कर भली, गलती तो म्हारूं होगी है। उण टेम रे मांयने राणी मलियागर ने दया आई। हाँ सा। और भाई ने कह्यो, भाई तू चिंता मत कर। हाँ सा। और आ तो है भगवान री कुदरत ही। हाँ सा। राणी मलियागरी कह्यो, भाई चिंता मत कर, मैं आ बात दुनिया में किने नी कहूँ के भाई म्हारो भाई म्हारे पति ने 12 बर कैद में राखियो। हाँ सा। जणा राणी आपरा भाई धूमरपाल ने कह्यो कि बीर दिल में खुशी राखो। हाँ सा। सुगन चाहूं मैं पीर का। हाँ सा। प्रकाशूं नहीं किणी रे आगे, देख हाल शरीर का। शरीर का। थारा में नहीं दोष बीरा, कोप है रघुवीर का। राणी कह्यो तो भाई थारी गलती कोनी। हाँ सा। म्हारो दिनमान पलटियोड़ो हो। अरे सा। अर सब भगवान री कुदरत थी। हाँ सा। थारा में नहीं दोष बीरा, कोप हो श्री रघुवीर का। और मिटा दे कुण भ्रात म्हारा, दुख लिखियोड़ा तकदीर का। अरे सा। जो तकदीर में दुख भगवान लिख दियो नी। हाँ सा। वो राणी मलियागर कह्यो, भाई किणूं ही मिटे को नहीं। कृपा करी सृष्टि को दाता, दुख दरियाव दूर कीनो। और साळे जी पोशाक किनाई, राज घणेरो हर्ष भयो। अरे सा। हमें वे बड़ा खुश हुया मिलिया। हाँ सा। और बहुत ही अच्छो रथ मंगायो। अरे। रथ मंगाई परो और दो-चार दिन तो खुशी हूँ तिलक जी राखिया। हाँ सा। और पछे रथ रे मायने बांध साहिर नील ने बहन ने और पाछा बाने लोहनगढ़ ने रवाने करिया। करिया सा। जणा बीर वेती टेम में भाई हाथ जोड़ राणी मलियागर ने कहवे। हाँ सा। कर जोड़िया की लाज म्हारी बहन आज रखावजे। हाँ सा। हो गया मैं चोर थारा। हाँ सा। गुनो माफ करावजे। करावजे। अवगुण गारो हो हत्यारो। हाँ सा। रोष मत ना राखजे। राखजे। और अपकीरती पीर में बीर को मत गावजे। गावजे। भाई दूजा आगे म्हारी लाज मत गमाजे के म्हारो भाई आड़ो काम करियो। हाँ सा। हंस बोल म्हाने सीख दो, तकदीर अब जागिया। हस्ती रे होदे बैठा और इंद्र घटा ज्यूं छा गया। छा गया। अब हाथी रे होदे बैठा ने राजा ने, हाँ सा। राणी ने रथ रे मायने साहिर नील ने तिलक जी। हाँ सा। और बड़ा ठाट पाट ऊं बीर करिया। करिया सा। और राजा आई परार पाछा लोहनगढ़ री राजगादी हमाली। हमाली सा। चंद सिधाया देश आपके, सोच फिकर सब भागिया। भागिया। राणी मलियागर के ताई रथ बाजना आ गया। आ गया। सोच फिकर भगवान मेटियो और कर दीनी मेहरबानी। बानी। कवि लच्छी रामचंद्र की अमर लिखी निशानी। निशानी। एड़ो काम करियो जणा राजा चंद रो सृष्टि में नाम अमर हो गया है। तो पाछा आया अर तिलक जी ठाट पाट ऊं राजपाट करिया। करिया सा। और खाया पिया न आनंद मंगल करिया। सोच फिकर भगवान मेटियो और कर दीनी मेहरबानी। बानी। कवि लच्छी रामचंद्र की निर्भय गाई निशानी। निशानी। तो एड़ो मामलो हुयो। हाँ सा। राजा चंद, राणी मलियागर और साहिर नील में पाछा लोहनगढ़ रो राज करियो। करिया सा। खाया पिया आनंद मंगल करिया। और साइनी ने परणान बींदणियां लाया, पोता पोती रमाया। हाँ सा। और असी राजा चंद री कहानी बणे सा। तो सब श्रोता ने कहणो है सा के राजा चंद मलियागरी और रानी साइनी री बात केड़ी लागी, पाछी कमेंट करन जरूर बताजो।